कोन हो गो? हे! बइठा गा, बइठा। हमन हा गोल्लर के माध्यम से आहन गा। हाँ, हाँ, हाँ। मोला गोल्लर बताय रहिसे, सगा भेजत हंव कहिके। अच्छा। त दोनों में से लड़का कोन हरव? लड़का दोनों हरन। माने काकर बर लड़की चाही, ये पूछत हंव गा। दोनों कोई लड़की चाहिए। मोर कर तो एके झन लड़की हे जी। त दोनों में से देख लो, कदे पसंद आथे। बात तो सही है। त तोर नाव का हे जी? मोर नाम कोलिहा हे गा। अउ तोर नाव हे जी? मोर नाम गोरिल्ला हे। अच्छा, त कोलिहा, तोर के झन भाई बहिनी हे? ए भाई पहिली बताही। ले तिही बता जी, के भाई बहिनी होथव? मोर एक बड़े भाई हे अउ एक छोटे बहिनी हे। त उंकर मन के का का नाव हे? बड़े भाई के नाम कटखोलवा। अउ तोर छोटे बहिनी के नाम? अउ मोर प्यारी छोटी बहिनी के नाम चमगेदरी। अच्छा, तोर बड़े भाई कटखोलवा के शादी हो गे? नइ होय हे, लड़की मिल गे हे मोर बड़े भाई कटखोलवा बर, संघरा होही शादी। त तोर होवइया भौजी के का नाव हे जी? मोर होवइया भौजी के नाम बिलई हे गा। कटखोलवा अउ बिलई, अइसे तो जोड़ी उंकर अच्छा जमत हे। साले। अउ वो तोर बहिनी छोटे चमगेदरी के शादी करत हव? मोर अभी छोटे बहिनी चमगेदरी अभी चमगेदरीच हे गा। मने? मने मोर छोटे बहिनी अभी लइकाच हे गा। कइसे जी कोलिहा, तुमन के भाई बहिनी होथव? मोरो एक छोटे बहिनी अउ एक बड़े भाई हे गा। उंकर मन के का का नाव हे? छोटे बहिनी के नाम मेचकी। अउ बड़े भाई के नाम? बड़े भाई के नाम मेचका हे। त वो मेचका के बिहाव हो गे हे? हाँ, वो छोटे बहिनी मेचकी त मेचकीच हे। मने छोटे हे? हाँ, लेकिन बड़े भाई के बिहाव हो गे हे। त वो तोर भौजी का नाव हे? मोर भौजी के नाम नागिन हे। अच्छा सियान, ते हमन ला अब्बड़ पूछ डरेस। आपके लड़की का नाम हे भाई? मोर लड़की के नाव बेंदरी हे। अच्छा, लड़की के नाम बेंदरी हे, त आपके का नाम हे गा? मोर नाम लकड़बग्घा हे बाबू। वाह, ते त हमरे बिरादरी के हो गेस। मैं कोलिहा, ते लकड़बग्घा। ले गा, हमर मन के त आपसी परिचय बहुत हो गे। अब लड़की ल बुला ले तो, चाय पानी पी लेतेन, अब वहू ल देख लेतेन। ओ बेंदरी के दाई, पता लगा के आवत हंव गा। हाँ, हाँ। घर में नइ हे, लकड़ी छेना बर चल दे, तइसे लगत। ले बइठ। लड़की तो नहीं है, अब कैसे किया जाए? हाँ, वो तीरे तार में गे होही। चल, चल, बीड़ी माखुर पी ला। नहीं, मैं नहीं पिया। ले। कहाँ गा लकड़बग्घा कका? आ गा, गोल्लर। बइठ, बइठ। बइठ। काय बुता गा? ये दे सगा मन ला भेजे से आए हे। अउ सब बने बने जी? हाँ, सब बने बने हे, लेकिन लड़की घर में नइ हे कहाथे। हाँ, लड़की ह गोबर छेना बीने बर चल दे, नइ हे अभी घर में। अरे, आज सुबह जवार मोबाइल में फोटो खींचत रहिस गा, देखे ल लगही मोबाइल ला। देखना होही त देखा दे सगा मन ला। ए दे, ए दे। हाँ, ये देखा, देखा। ये दे, इही लड़की हरे। ए दे, ए दे ही आय। भाई, लड़की जोरदार हे यार, मोला ये फिक्स करहूँ। नहीं भाई, लड़की मोर लाइक हे। देख ना यार, ओकर ते दूसरा देख लेबे ना भाई, मोर लाइक हे ना। नहीं भाई। बे, दूसरा देख लेबे ते। नहीं भाई, मैं करहूँ एकर से शादी। नहीं बे, नहीं, मैं करहूँ। नहीं भाई। नहीं, नहीं बे। नहीं हो सके। नहीं हो सके। बे, चुप बैठो बे। ए, सुन तो का, ए दूनों झन टूरा मोला पसंद आ गे लड़की ह, त कैलेंडर कते मेर हे बता तो, मैं लानत हंव, अउ ओमे देखबे। परछी में हे। काकर नाम में मेच खाही तेन ला, है ना? ये दे, ये देख। ये पंचांग के हिसाब से ये गोरिल्ला अउ हमर बेंदरी के अच्छा जमत हे। त जमत त का होगे, सारा बीड़ी पीथे। बीड़ी पीथे? ये सारा बेटा तो लाल भी पीथे। ये सारा के देशमुखिन टुरी सन चक्कर हे। अउ ये साले भौजी मन ला घुमाथे। मैं तोला अइसने सगा मन ला भेजे ल केहे हंव? अरे मैं का जानों गा? ये साले टुरा मन अइसने हवे इसी के। भाग बे। ले जा बे, घर जा, भगी जा। जावा रे बे, अउ का शकल देखावत हा? साले हो। देन काला हे? ए, भजिया त आय गा। ये दे, ये दे खा। अउ बने असन लड़का पता करबे मोर बेटी बेंदरी के लिए। हाँ, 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 ठीक हे ना। अपने सीजी शो।